सोहर गाए तो बहुत पुराना, कैसे लगेगा बताना। जब चिट्ठी चपाटी आता जाता था, जबकि सोहर बहुत पुराना। राम के गैले छव मास बीते बर हो बारिश बीते हो। राम नाई भेजे चिट्ठी या हो चपटिया त राम मके सबुरवा कैल केथुआ के करबो करक गजवत केतु वे कलमिया करबो सखिया केथुए कर बोसिया त कमन देवरु चिठिया लिखी सखिया केथुआ के कर बोसिया त कमन देवरु चिठिया लिखी आचरण फारी कोर गजवत अंगुरी कलमिया करिया सखिया नैना लोरी के करी होशिया त लक्ष्मण देवरु चिठिया लिखी सखिया नैना लोर के करी होशिया त लक्ष्मण देवरु चिठिया लिखी मामा महुलिया का पेड़वत वही राम से जिया सोवे हो सखिया ऊपरा से कग मेड़ रहीले त चिठी या हो गिराए दिहन सखिया एक हाथे राम चिठिया बचले त एक हाथे लोरा पोछ सखिया एक हाथे राम चिठिया बचले त एक हाथावा लोरा पोछ रानिया कवन संकट तुहरे परले त ना हो बिरोग लिख रानिया कवन संकट तुहरे परले त ना हो बिरोग लिख बरहे बरिसवाप यावे दुअर वापर खड़ा भइले हो सखिया माइया बोलाई भेद पूछले धानी या हो कवने रंग सखिया माइया हो बोलाई भेद पूछले धानी या हो कवने रंग तोरी धनया गावा के पातरी मुहा वहाँ के ढूरूरी हो बेटा बड़े रे साहे
बा वाके धिया तीनऊ कुलवा खेल उहमा से जाई के आंगनवा में खड़ा भइले हो उहमा से जाई के आंगनवा बीच खड़ा भइले हो अरे हो रानिया बोलाई भेद पूछेले दानी या हो कवन रंग आंगन में परेला रना बना दुआ रानी खुजबने हो प्रभु डासली से जी या हो भाया मनी तुआ अरे हो रहले बीना प्रभु डासली से जी या हो भाया मनी तुआ अरे रहले बीना आंगन में कटब में काट कुश दुआ रानी खुजबने हो रानिया से जिया पर फूला चीती रही बोत देख तहो सुहावना रानिया से जिया पर फूला चीती रही बोत देख तहो सुहावना।